नमस्कार आपण मानंकु मीठा पाठ यूट्यूब चैनल को स्वागत। आजर वीडियो रे आमे आलोचना करिबा भारतीय शिक्षा विकास संस्थान अरुण श्रेणीर विज्ञान अनुभव इंद्रिय विकास भाग 1 आमे और आम परिवेश बहिर किछि टॉपिक आमे आलोचना करिबा। तबे चलंतु सूचीपत्र को जिबा। ये होछि हमर सूचीपत्र आज आमे दुईटी टॉपिक आलोचना करिबा। देखंतु को टॉपिक गुडा आलोचना करिबा। केउथिरु कौन तैयारी आउ तेल ये दुईटी टॉपिक आज आमे आलोचना करिबा। तो पूर्व वीडियो रे मु कहिथिली जे भारतीय शिक्षा विकास संस्थान अरुण श्रेणी 3 वर्ष प्लस शिशु भाई भौणी माननकु एडमिशन नहीं थाए ताहले एथिरे लिखित परीक्षा हुए नहीं, केवल मौखिक परीक्षा ही होई थाए। शिशु माने एई श्रेणी रे नाच गीत आउ गप माध्यम रे किछि सुनिकी शिक्षा ग्रहण करिथांती जेहेतु से माने छोट शिशु माने। तेबे चलंतु आरंभ करिबा। केउथिरु कौन तैयारी हुए। प्रथमे तो आमे शिशु को शिखाइबा जे कौ जिनिसटा कौ थिरु माने तैयारी होइछि। प्रथमे आमे प्रैक्टिकली जदि आमे कहिबी घरर किछि जिनिस देखैकि आमे तांको कहिबा जे खटटा आमर काठरु तैयारी कि ए टेबुलटी आमर काठ तैयारी कि पनिखीटा आमर लुहारे तैयारी एभलिया किछि जिनिस जदि आमे देखैकि तांको कहिबा ताले सेमाने शीघ्र मने रखिथांती। आउ तांको पचारिबा जे एई जिनिसटा कोथिरु तैयारी रे सेमाने परवर्ती समय रे उत्तर देई पारिबे। जदि आपण माने चित्र किंबा जिनिस प्रैक्टिकली देखैले तो सेमाने आहुरी शीघ्र मने रखी देई थांती। तेबे चलंतु किछि दिया हेछि पढिबा। आमे काठरू कौन कौन सब तैयारी जेमती चौकी टेबुल खट एगुड़ा काठरू तैयारी बोली तांको मने रखेइबे शिशु मानंकु। से भलिया लुहाटा होछि हमर पनिखी दा कटुरी छुंची छुरी एगुड़ा होछि हमर लुहारू तैयारी। से भलिया चमड़ारू होछि हमर जता फुटबॉल एगुड़ा होछि चमड़ारू तैयारी। से भलिया रबरटा होछि हमर बेलून। शिशु मानंकु बेलून बहुत पसंद। तांको जदि बेलून देखैकि आमे कहिबा जे एई जिंसटा कोथिरु तैयारी रबररू तैयारी ताहले से माने निहाती मने रखि परिबे जे बेलूनटा होछि रबररू तैयारी हेछि। तापरे से भलिया देखंतु एठी हमर तुळार से भलिया किछि दैछि लुगा प्या शर्ट गामुछा एगुड़ा होछि हमर तुळारू तैयारी। तापरे देखंतु एठी बाउंस ए बाउंस मध्य हमर बाउंसरू हमर को सब तैयारी होछि कुला डाला एगुड़ा जिनिस आमे रुसई घरे पाई जिबा। रुसई रूम रे जे आमे शिशु को देखैकि कहिबा जिनिसटी एटा कुला याको आमे माने याको बाउंसरू तैयारी होइछि। ए सब बाउंसरू हमर तैयारी होई थाए डाला कुला ताले से माने शीघ्र मने रखी पारिबे। से भलिया देखंतु हमर प्लास्टिक होछि कंढेई बोतल कलम स्केल एगुड़ा होछि हमर प्लास्टिक रू तैयारी। ए सब जिनिस प्लास्टिक रू तैयारी होई थाए। तापरे किछि काच रू कौन सब तैयारी होता है। घरे काच ग्लास निहाती थिबो तांको देखै परिबे जे एई जिंसटा काच रू तैयारी कि आईना घरे अछि आईना देखैकि गले एइटा होछि काच रू तैयारी एइटा होछि काच जिनिसटी ताले से माने शीघ्र मने रखी पारिबे। सेइ भलिया कागज होछि बही आउ खाता होछि हमर कागज रू तैयारी होई थाए। सेइ भलिया हमर सुना रूपारू आमे कौन तैयारी करिथाउ किछि अलंकार जेमिति कि हारटीए कि आमर पाउंजीटीए ए भलिया अनेक जिनिस अछि आमे अलंकार भावे पिंधि थाउ। तांको देखैकि कहि परिबे कानफुलटी मध्ये देखैकि कहि परिबे एटा होछि सुनारू तैयारी कि रूपा पाउंजीटी पिंधिथिले देखि तांको कहि परिबे जे एटा होछि रूपार पाउंजी रूपा जिनिसरू ए अलंकार तैयारी होइछि। तापर देखंतु हाथ को टाण लागुथिबा वस्तु को कठिन
କୁହାଯାଏ। ହାତକୁ ଯେଉଁ ଜିନିଷ ଟାଣ ଲାଗୁଥିବ ସେଗୁଡ଼ା ହେଉଛି କଠିନ ବୋଲି କୁହାଯାଏ। ହାତକୁ ନରମ ଲାଗୁଥିବା ବସ୍ତୁକୁ ଆମେ ନରମ କହିଥାଉ ବା ନରମ କୁହାଯାଏ। ଶିଶୁଙ୍କୁ କିଛି ଜିନିଷ ଧରେଇବେ, ଯେମିତିକି କିଛି ଜିନିଷ ଲୁହା ଜିନିଷ ଧରେଇବେ, ଯେମିତିକି ପନିକିଟା ଏଇଟା କଠିନ ନା ନରମ କହିବେ। ସେମାନେ ଧରିଲେ ଜାଣିପାରିବେ ଏଇଟା ହେଉଛି କଠିନ ହେଲା। ତାଙ୍କୁ ଶିଖାଇବେ ଏଇ ଜିନିଷଟା କଠିନ ଜିନିଷଟି। ନରମ ଧର ଯେଉଁ ତୁଳାଟି ଆପଣ ଧରିକି ଦେଖେଇଲେ ଏଇଟା ହେଉଛି ନରମ ଜିନିଷ। ଏଇଭଳିଆ ତାଙ୍କୁ ଶିଖାଇବେ, ସେମାନେ ନିହାତି ସହଜ ଉପାୟରେ ଶିଖିପାରିବେ। ପ୍ରାକ୍ଟିକାଲି ଯଦି ଆମେ ତାଙ୍କୁ ଶିଖାଇବା ଜିନିଷ ଦେଖେଇକି, ଜିନିଷ ସ୍ପର୍ଶ କରେଇକି, ତାହେଲେ ସେମାନେ ଶୀଘ୍ର ମନେ ରଖିଥାନ୍ତି। ତେବେ ଚାଲନ୍ତୁ ନେକ୍ସଟ ଟପିକ୍ ହେଉଛି ତେଲ। ତେଲ ବିଷୟରେ ଆଜି ଆମେ ଜାଣିବା। କେଉଁଥିରୁ କେଉଁ ତେଲ ମିଳିଥାଏ? ଶିଶୁଙ୍କୁ ପ୍ରଥମେ ତେଲ ବିଷୟରେ ଜଣେଇବା ଆଗରୁ ତାଙ୍କୁ କିଛି ତେଲ ଦେଖେଇବେ। ଇଏ ହେଉଛି ଏମିତି ଘରେ ଥିବ ନିହାତି ସୋରିଷ ତେଲ, ଇଏ ହେଉଛି ସୋରିଷ ତେଲ। ଆଉ ନଡ଼ିଆ ତେଲ ଘରେ ଥିଲେ ଦେଖେଇବେ ତାଙ୍କୁ ଯେ ଇଏ ହେଉଛି ନଡ଼ିଆ ତେଲ, ଇଏ ନଡ଼ିଆରୁ ତିଆରି। ଏମିତି ତାଙ୍କୁ ଜିନିଷ ଯଦି ଦେଖେଇକି ଆମେ ଶିଖାଇବା ତାହେଲେ ସେମାନେ ସହଜରେ ଶିଖିପାରିବେ। ତେବେ ଚାଲନ୍ତୁ କେଉଁଥିରୁ ତେଲ ତିଆରି ହୁଏ ଆମେ ଆଜି ଜାଣିବା। କେଉଁଥିରୁ କେଉଁ ତେଲ ମିଳିଥାଏ ଆମକୁ। ତେବେ ଚାଲନ୍ତୁ, ଇଏ ହେଉଛି ଲଣ୍ଠନ। ତାଙ୍କୁ ଦେଖେଇକି କହିପାରିବେ। ବର୍ତ୍ତମାନ ତ ଏହା ଆଉ ବ୍ୟବହାର କରୁନାହାନ୍ତି, ତ ଆପଣମାନେ ତାଙ୍କୁ ଦେଖେଇ କହିପାରିବେ ଇଏ ହେଉଛି ଆଗରୁ ଥିଲା, ଯେଉଁଟାକି ୟାକୁ କୁହାଯାଏ ଲଣ୍ଠନ। ଇଏ କିରାସିନରେ ଆମର ଆଲୁଅ ପ୍ରକାଶ କରୁଥିଲା। କିରାସିନ ଦେଇକି ଆମେ ୟାକୁ ଜାଳୁଥିଲୁ ବୋଲି କିରାସିନ ତେଲ ଦେଇକି ତାଙ୍କୁ ଦେଖେଇକି ଚିହ୍ନେଇ ପାରିବେ ଏଇ ଜିନିଷଟା ହେଉଛି ଲଣ୍ଠନ। ଏଥିରେ ଆମେ କିରାସିନ ତେଲ ଦେଉଥିଲେ। ତେବେ ଦେଖନ୍ତୁ ଏଥିରୁ ଆମେ ପଢ଼ିବା ଯେ ନଡ଼ିଆରୁ କେଉଁ ତେଲ ମିଳିବ? ନଡ଼ିଆ ତେଲ। ନଡ଼ିଆରୁ ନଡ଼ିଆ ତେଲ ମିଳିବ, ହଁ ନା ନାହିଁ? ସେଇଭଳିଆ ସୋରିଷରୁ ଆମର ସୋରିଷ ତେଲ ମିଳିଥାଏ ବୋଲି ଶିଶୁଙ୍କୁ ମନେ ରଖେଇବେ। ସେଇଭଳିଆ ବାଦାମରୁ ବାଦାମ ତେଲ, ଜଡ଼ାରୁ ଜଡ଼ା ତେଲ, ରାଶିରୁ ରାଶି ତେଲ ମିଳିଥାଏ। ଏଇଭଳିଆ ଶିଶୁଙ୍କୁ ମନେ ରଖେଇବେ। କେତେକ ତେଲ ରୋଷେଇରେ ବ୍ୟବହାର କରାଯାଏ। ସୋରିଷ ତେଲ। କେତେକ ତେଲ ଆମର ବ୍ୟବହାର କରାଯାଏ ରୋଷେଇରେ, ଯେଉଁଗୁଡ଼ାକି ସୋରିଷ ତେଲକୁ ଆମେ ରୋଷେଇରେ ବ୍ୟବହାର କରିଥାଉ। ଯେତେବେଳେ ଆମେ କିଛି ତରକାରୀ ତିଆରି କରୁଛୁ, ତରକାରୀ ରୋଷେଇ କରୁଛୁ, ସେ ସମୟରେ ଆମେ ସୋରିଷ ତେଲ ବ୍ୟବହାର କରିଥାଉ ବୋଲି ତାଙ୍କୁ ଶିଖାଇବେ। ସେଇଭଳିଆ କେତେକ ତେଲ ଦେହରେ ଲଗେଇଥାଉ। ସେଇଭଳିଆ ଶିଶୁଙ୍କୁ ଶିଖାଇବେ ଯେ ଆମେ କିଛି ତେଲ ଦେହରେ ଲଗେଇଥାଉ। ସେଥିରୁ ନଡ଼ିଆ ତେଲ, କିରାସିନ, ଲଣ୍ଠନ, ଡିବିରି ଜାଳିବାରେ ସାହାଯ୍ୟ କରେ। କିରାସିନ କ'ଣ କରେ? ଲଣ୍ଠନ ଓ ଡିବିରି ଜାଳିବାରେ ସାହାଯ୍ୟ କରେ। କିରାସିନ ତେଲ ହେଉଛି ଲଣ୍ଠନ ଆଉ ଡିବିରି ଜଳେଇବା ପାଇଁ ଆମକୁ ବହୁତ ସାହାଯ୍ୟ କରିଥାଏ। ଅନ୍ଧାରରେ ଆମେ ଏଇ ତେଲ ଦ୍ୱାରା, କିରାସିନ ତେଲ ଦ୍ୱାରା ଡିବିରି ଆଉ ଲଣ୍ଠନ ଜଳିକି ଆମେ ଘର ସାରା ଆଲୁଅ କରିପାରିଥାଉ। ତାଙ୍କୁ ଏଇଭଳି ଭାବରେ ମନେ ରଖେଇବେ। ଜଡ଼ା ତେଲ ଦୀପ ଓ ମଶାଲରେ ବ୍ୟବହାର କରାଯାଏ। ଜଡ଼ା ତେଲଟା ହେଉଛି ଦୀପ ଆଉ ମଶାଲ ଜାଳିବାରେ ଆମେ ବ୍ୟବହାର କରିଥାଉ। ଆଶା କରୁଛି ଏହି ଭିଡ଼ିଓଟି ଆପଣମାନଙ୍କୁ ଭଲ ଲାଗିଥିବ। ଯଦି କେଉଁଠି ତ୍ରୁଟି ରହିଯାଇଥିବ ଆପଣମାନେ କମେଣ୍ଟ ମାଧ୍ୟମରେ ନିହାତି ଜଣେଇବେ, ଯେଉଁଟାକି ମୁଁ ମୋର ଭୁଲ ସୁଧାରି ପାରିବି। ଯଦି ଭିଡ଼ିଓଟି ଭଲ ଲାଗିଥିଲା ଆଉ ଭଲ ଲାଗିଲା, ଲାଇକ୍, ସେୟାର ଓ ସବସ୍କ୍ରାଇବ୍ କରିବାକୁ ଭୁଲିବେ ନାହିଁ। ଧନ୍ୟବାଦ। ଜୟ ଜଗନ୍ନାଥ।